आप मन के जोरदार स्वागत हे संगवारी हो मोर ए पूरा नाइट शूट वाले व्लॉग में। लेक के किनारे झोपड़ी अउ ए धुआं धुआं वाले माहौल। आज की रात पूरा सिनेमेटिक रहिस हे, एकदम मस्त रहिस हे अउ सुंदर दिखत रहिस लोकेशन। पूरा नाइट व्लॉग अब मोर यूट्यूब चैनल में आ गे हे, तो चलो संगवारी हो, अब हमर मस्ती भरे ये सफर ला शुरू करथन। तो हमर जो प्रोड्यूसर रहिस हे रॉकी भैया, ओकर बर्थडे रहिस हे आज के दिन, तो हमन ह सब कोई ओला बर्थडे विश करेन। अउ तहन बाद में पैकअप होए के बाद मस्त पार्टी भी करे हन। एकदम मस्त फिल्मी रात रहिस हे संगवारी हो, तो आखिरी तक बने रहू अउ पूरा देखू ये वीडियो ला। बहुत ज्यादा हो गया। हट जाएगा। कोई हिलो मत अपनी जगह से, अपनी जगह खड़े रहो। भाई देखना। बहुत ठंडी है, हाँ, बहुत ठंडी है। अभी सेटल डाउन हो जाएगा, don't worry. जैसे सेटल डाउन होता है, उसके बाद एक्शन शुरू कर दें, वो साइड में खड़े रहो बस। मजा आ गया ना? ये हमारे डीओपी साहब इतनी ठंडी में शूटिंग कर रहे हैं। और ये मेरे पति। ओके। चेहरा भी नहीं दिख रहा है, इतनी ठंडी है। ठीक है, तो धुआं नहीं चाहिए। रुक जा। रील्स बन रहे। क्या हो गया? ए देखो हमर अनवर भैया कइसे सीन ल ध्यान से देखत हे, अच्छा होवत हे कि नहीं होवत हे। मैं बताए रहे हूँ ना, बहुत सुंदर दिखत हे लोकेशन ह। देखो कितना मस्त दिखत हे लोकेशन ह। अरे आप मत, मैं डाल नहीं पाऊंगी। अनु को बुलाओ तो। फोरग्राउंड में रहेगा, फोरग्राउंड में रहेगा। सिद्धू मोला कैमरा सिखावत रहिस हे, वो मोला कभू नहीं सिखाए, फेर पहली बार अतका ध्यान से बढ़िया कैमरा सिखावत रहिस हे। मोला नहीं आए संगवारी हो चलाए बर, फेर मैं एक कन पोज मार लेथों। ए दे तहान फेर इहाँ से चालू होथे मोर अउ मुलायम भैया के मस्ती। हमन खाली टाइम में देख के एक दूसरा ल इसने मस्ती करत रथन, परेशान करत रथन। मैं ओला परेशान करथों, मोर फोटो खींच दे, वीडियो बना दे करके। ए दिन अतका अच्छा चंदा अंजोरी रात रहिस संगवारी हो, चार चांद लगा दिस पूरा शूटिंग में। अउ तहान पैकअप के बाद शुरू होइस असली धमाल। बताए रहे हों ना, प्रोड्यूसर के बर्थडे पार्टी रहिस हे। अगर आप मन ला ये नाइट व्लॉग पसंद आइस होही तो मोर चैनल ला प्लीज लाइक अउ सब्सक्राइब जरूर करहू। चलो संगवारी हो, फिर मिलबो मोर अगला व्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।